म्हजें नांव जुसे मारियो पेरेरा. हांव गांवांत माजोडीचो आनी कातर हांवेंच घडलां. म्हज्या काताराचें नांव जावन आसा सुकी गोराबो. मोगान एक गोटान गोट्टा गोराबो आमचो. सुख सोदून मेवतलो आशिर्वाद आसतलो देवाचो. दुस्मान कायेन भोंवून दुस्मट कोत्ता फामिलीचो. बऱ्यो कोरेल्यो आदारून बरो मनीस तुवें जावचो. क्रिस्ती गोराबे मोडे कशे आमचे चलता. घरान मोगी पोटना दुस्मान काय उबर आसता. घरांत दीस रात झगडी देवताराक भितर घेता. असो देवतार गोराब्यांनी दुस्फोट घालता. देवान सांगला मागात आनीक मेव देले. दारार मार आनी दार तुका उगडटले. चाडलेले सोबीत राव आनीक तुका ते गावतले. ओबी पुस्तकांत मेवतात जेजून सांगलेले. जेजूची ओळख घेवंक आमी कित्याक फाटीं सरता. आमचे देवाचा पोते आमी भावार्थ वयता. कसलें तुवें सागता पोट्टूच व्हडलें धाडावन आमी मागता. उसकोसपाची मनीस कोणच्या देवाक विसरता. जेजू गुरसार मेलो जिवंत जालो आमच्या पातकांक लागोन. पातकां सोडून दिया देवाचो आदार मागोन. स्वर्गान राजान पावतली सगळीं नितळा सोदोळ बसोन. बरी मनशान पातकान पोटाक देवचाराचें आयकोन. फुडकेरी मनशा जायनाका जिवेचेर दोरात ताबो. जेजू गोवाय दिया स्वताक नितीक रावोन उबो. जेजूक संवसाराक दिवया फाटला दार जावन ताजो. घरांत मोग शांती एकवट आसो सुखी गोराबो. घरांत शांती मोग आसो